میں لفظ استعمال کروں گا، پورے لٹریچر میں کہیں اس آیت کو استعمال کیا جس سے آپ ان کی نبوت زبردستی ثابت کرنے پہ تلے ہوئے ہو؟ کیا جس شخص کا دعویٰ نبوت ہے اس شخص نے جب لوگوں نے کہا کہ تم جھوٹے نبی ہو یا فلانے ہو تو اس نے اپنے آپ کو پروف کرنے کے لیے کہ میں سچا نبی ہوں اس آیت کا حوالہ دیا؟ کون سی والی آیت کا؟ نبی صدیق شہید سالے والی کا؟ اے یا بنی آدمہ جب تم میں رسول آویں تو جڑا آویں کھچ کے نہیں کر دیو آویں جاویں او دے وچ منو تسی دسو کہ حضرت صاحب نے اپنے پورے لٹریچر میں کہیں اپنی نبوت ثابت کرنے کے لیے اس آیت کا حوالہ دیا ہے تو مجھے دکھانے میں ان کو نبی مانوں گا۔ دوسری بات جو میں نے آپ سے کی ہے وہ یہ ہے کہ حضرت صاحب کے پورے لٹریچر میں سے مجھے بتا دیں کہ ختم نبوت کا مطلب ہے نبیوں کی مہر، نہ کہ ختم۔ آپ نہ خاتم سے نہ خاتم سے نہ خاتم سے یہ ثابت کر سکتے ہیں حضرت مسیح موعود کا۔ بات چلے گی حضرت مسیح موعود کی، نہ مولوی محمد علی کی نہ کسی اور خلیفہ ثانی کی کہ مولوی محمد علی خاتم کا یہ ترجمہ کر رہا ہے تو اس لیے ہم یہ کریں گے۔ حضرت صاحب نے اپنے لیے یہ اس خاتم النبیین کا کیا مطلب لیا ہے اور کیا وضاحت کی ہے وہ مانی جائے گی۔ اچھا وہ بتا دیں، کہاں کا ہے مہر؟ اب بتا دیں بس، اب آپ 3 لفظوں میں وہ بتا دیں پھر مضمون آگے چلے تاکہ۔ حضرت صاحب نے خاتم النبیین کا مطلب لیا ہے نبیوں کو ختم کرنے والا آخری نبی جس کے بعد کوئی نبی نہیں۔ حضرت صاحب نے کہیں نہیں کہا اس کا ختم کا مطلب مہر ہے۔ یہ بات آپ نے مجھے حضرت صاحب کے لٹریچر سے دکھانی ہے بالکل کہ دیکھو جی حضرت صاحب کہہ رہے ہیں مہر ہے یہ، اس سے مطلب یہ نہیں ہے کہ نبی ختم ہو گئے، نبی آتے رہیں گے۔ اور پھر اس کے ساتھ انہوں نے وہ یا بنی آدمہ والی آیت پڑھ کے اپنے آپ کو جسٹیفائی کیا ہے کہ میں نبی ہوں۔ ٹھیک ہے، آپ بالکل صحیح کہہ رہے ہیں اور آپ اپنا پوائنٹ یہاں پہ بس آپ کلوز کر رہے ہیں۔ اب مجھے حوالہ آپ یہ نہ کیجیے گا ایک غلطی کا ازالہ میں یہ کہہ رہے ہیں، حقیقت الوحی میں وہ کہہ رہے ہیں۔ کوئی حوالہ نہیں، میں آپ کی بس سٹیٹمنٹ کو لے رہا ہوں اور آپ نے بالکل صحیح کہا ہے کہ ہم نے حضرت مسیح موعود سے ثابت کرنا ہے، ہم نے کہیں اور سے نہیں کرنا، نہ ہی خلافت سے نہ ہی کہیں اور سے، صرف قرآن شریف اور حضرت مسیح موعود اور دینی کتابیں۔ ٹھیک ہو گیا؟ نہیں ابھی 1 منٹ ٹھہر جائیں، 1 منٹ ٹھہر۔ یہ جو آپ نے لفظ استعمال کر دیا نا جی قرآن مجید سے، میں نے یہ کہا ہے، میں نے یہ نہیں کہا ثابت آپ کریں، آپ تو اس سے کر رہے ہیں آلریڈی ثابت، وہ یا بنی آدمہ والی آیت سے ثابت کرتے ہیں آپ، یہ تو آپ کے وہ ہے۔ میں یہ کہہ رہا ہوں کیا حضرت مسیح موعود نے بھی خود کو اس آیت سے نبی ثابت کرنے کی کوشش کی ہے اپنے پورے لٹریچر میں؟ یہ میرا آپ سے سوال ہے۔ یا حضرت مسیح موعود نے کہیں خاتم النبیین کا مطلب یہ لیا ہے نبیوں کی مہر؟ یہ مجھے آپ نے ان کے لٹریچر سے دکھانا ہے تاکہ میرا بھی کوئی درست ہو عقیدہ، میں بھی ٹھیک طرف آؤں۔ جی، نبیوں کو ختم کرنے والا نہ کوئی نیا نبی نہ کوئی پرانا نبی۔ ٹھیک ہو گیا؟ بول دے ٹھیک ہو گیا؟ وہ ٹھیک ہو گیا نا، مہر بھی تو دکھانا ہے، تسی مینوں مہر دکھانا ہے جڑا تسی مہر لاندے ہو روز آ کے۔ اچھا بس ہو گئی نا، میں نے اس سے پہلے میں نے یہ والی بات جو آپ نے ترجمہ کیا میں نے بھی وہی ترجمہ کیا۔ ٹھیک ہے، اچھا جی آگے جی، کمالات نبوت جو ہے نا جی وہ جاری ہیں۔ ٹھیک ہے جی، کشف الہام، رویا، اسباب، انعام، جو بھی آپ نے کرنا ہے، القاء، ہر چیز اس میں شامل ہے اور یہ جاری ہیں۔ ان چیزوں کی کثرت کا نام محدثیت تک تو لوگ لیتے ہی تھے، لیکن ان چیزوں کی کثرت کا نام جو ہے وہ نبوت رکھا ہے حضرت مسیح موعود نے۔ ٹھیک ہے جی، اسی چیز کی کثرت کا نام انہوں نے نبوت رکھا ہے، اور یہ آپ اگر اس کو وحی ولایت بھی کہنا چاہتے ہیں، مبشرات بھی کہنا چاہتے ہیں، القاء بھی کہنا چاہتے ہیں، اسباب بھی کہنا چاہتے ہیں، انعام بھی کہنا چاہتے ہیں، ہر رنگ میں آپ اس کے بہت سے رنگ ہیں۔ کشف بھی ہے جہاں پہ میسج آ جائے آپ کو مل جائے، بالکل پاسبل ہے، بالکل پاسبل ہے اور ہو بھی رہا ہے دنیا میں، اور جو اسی کا نام انہوں نے نبوت رکھا ہے۔ ٹھیک ہے جی، یہ تیسرا پوائنٹ ہو گیا۔ چوتھا پوائنٹ ہو گیا ہے کہ احمدیہ لٹریچر میں انہوں نے اپنے لیے نبی کا لفظ کثرت سے استعمال کیا ہے، پرانے نئے ہر لٹریچر میں نبی کا لفظ استعمال کیا ہے انہوں نے اپنے لیے بھی، اور ان کے لیے نبی کا لفظ استعمال ہوا بھی ہے۔ لیکن جب جماعت سے پوچھا گیا ہے تو انہوں نے نبوت کی جو ایکسپلینیشن کی ہے وہ یہی کی ہے کہ غیر حقیقی، غیر مستقل، تمثیلی، مجازی، اقتصادی، بس اس طرح کی انہوں نے آگے ذلی نبوت کی بات کی ہے۔ انہوں نے کوئی ایسی مکمل اور ایک انڈیپینڈنٹ اور مستقل نبوت کی بات نہیں کی، غیر حقیقی اور غیر مستقل نبوت کی بات کی ہے۔ یہ 5 پوائنٹ ہیں، لیکن جب ہم باتیں کرتے ہیں تو احمدی ٹوٹل اس کو صرف نبی پر لے آتا ہے۔
اور لاہوری جماعت ٹوٹل اس کو مجدد پر لے آتی ہے. مجددیت، مجدد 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 تجدید کرنے والا ہوتا ہے. مجدد آپ کے خیال میں تو قائد اعظم کو بھی مجدد مانتا ہوں، کیونکہ آپ کے لیے اتنا بڑا کام کر کے آپ کو ایک ملک بنا کے دے گئے. باقی سارے مجددوں نے تو 4 کتابیں لکھی، لیکن قائد اعظم نے تو آپ کو ایک اسلامی ملک بنا کر دے دیا. تو میں تو قائد اعظم کو بھی مجدد مانتا ہوں. مجدد تو بڑی اوپن سی ٹرم ہے. میں انتظار کر رہا ہوں، میں نے کہیں جانا ہے کہ میرے سوال کا جواب کس وقت شروع ہوگا. ابھی تک آپ کے سوال کا جواب اس نشست میں نہیں ہوگا. ہاں تو پھر یہ کہہ رہے ہیں میرا وقت نہ ضائع ہے. آپ نے مجھے صرف یہ ثابت کر کے دکھانا ہے کہ حضرت مسیح موعود نے ختم نبوت کا مطلب مہر لیا ہوا ہے. میں آپ سے ہار مان گیا. بس میرے پاس یہ 5 پوائنٹ ہے. میں اس بات کو تو سن لیا جی عامر نذیر صاحب. پھر دوہرا دیتا ہوں کہ عامر نذیر صاحب تسلی ہو گئی. پہلے میں نبوت کو ختم مانتا ہوں ہر رنگ میں، پرانا نیا سارے. دوسرے والے آپ نے میں بات کر دیا واٹر صاحب. عامر نذیر صاحب تسلی ہو گئی ہے. مبشرات کی کثرت کو نبوت کا ہے. انہوں نے ایک بات انہوں نے ٹھیک کہی ہے، باقی باتیں ان کی غلط ہے. ایک بات ان کی صحیح ہے، وہ میں چاہتا ہوں وہ مکمل کر لوں. اور چوتھا پوائنٹ ہے کہ ہم جماعت نے بالکل کثرت سے نبوت کا لفظ استعمال بھی کیا، کرتے بھی ہیں اور کرتے رہیں گے بھی. اور جب ہم سے پوچھا جاتا ہے کہ یار نبوت تو ہو نہیں سکتی، تو یہ کیسی آپ کی نبوت ہے، تو پھر ہم بتاتے ہیں ذیلی، بروزی، غیر مستقل اور تمثیلی، اجازی، مجازی، جو بھی آپ پوچھ لیتے ہیں ہم بتا دیتے ہیں. تو یہ ہے 5 پوائنٹ. اور یہاں تک یہ ہے. اور مضمون اگر کسی نے کھول لیا ہے اور کسی نے جھوٹا کھیلنا ہے یا کسی نے سچا کھیلنا ہے، جتنا مرضی کھیلے، لیکن کمال نبوت دنیا میں جاری ہیں. ان کو نہیں کوئی روک سکتا. چاہے آپ اسے وحی ولایت کہیں یا وحی عامہ کہیں، اللہ انسان سے باتیں کرتا ہے. جزاک اللہ. عامر نذیر صاحب گل موقعی میں ذرا کسے جانا سی، میں رک گیا سا صرف انہوں دی گل سن کے آیا سا. تو میں کیا پوچھ لواں کہ حضرت صاحب نے بھی کیا ہے کہ جب تم میں رسول آویں تو اس کے تحت میں اللہ کا رسول اور نبی ہوں. وہ بھی یہ نہیں ثابت کر سکے. اور ختم نبوت بھی کہ حضرت صاحب کا عقیدہ تھا کہ ختم نبوت کا مطلب ہے مہر. جس شخص کا عقیدہ یہ ہے کہ ختم نبوت کا مطلب ہے تمام نبیوں کا خاتم کرنے والا، جس پہ نبوت ختم ہو گئی، اس کے بعد نہ کوئی نیا نبی ہے نہ کوئی پرانا، وہ شخص خود کیسے اپنے نبی ہونے کا دعویٰ کر سکتا ہے؟ غلط. اچھا یہ بات ان کی ٹھیک ہے واٹر صاحب کی کہ یہ جو آپ لوگ کرتے ہیں نا ضد اس بات پر کہ وہ ان کا نبوت کا دعویٰ ہے ہی نہیں، صرف مجدد ہونے کا، یہ بھی بات غلط ہے. اور یہ جو دوسرے نبی کرنا شروع کر دیتے ہیں، واٹر صاحب ٹھیک کہہ رہے ہیں کہ جب ان کے منہ میں وہ مجھ والا نلا تن ہونا تو پھر وہ کہتے ہیں نہیں نبی سے مراد ذلی نبی ہے، بروزی نبی، پھر وہ آ جاتے ہیں اپنی اصلیت پر. تو دونوں فریقین ہی آپ بات کے ساتھ گڑبڑ کر رہے ہیں. سچی بات یہی ہے. ایک تو یہ بات ہے کہ مرزا صاحب کے نزدیک نبوت باندھا ہے، یہ بات ٹھیک ہے. خاتم النبیین کو وہ انہی معنوں میں لیتے تھے کہ نبوت کا سلسلہ بند ہے، نبوت کا جاری کا اجرائے نبوت کا عقیدہ انہوں نے نہیں دیا، لیکن انہوں نے ایک خاص سینس میں اپنے آپ کو نبی کہنے کی کوشش کی ہے. اور اس کے لیے ظاہر ہے کہ کوئی نظیر کرنی پڑتی ہے. ایسے تو ہو نہیں سکتا کوئی بغیر اصول کے بندہ دعویٰ کر دے. اصول وہاں پہ تھا کوئی نہیں کہ اپنے آپ کو کیسے نبی کہیں. تو انہوں نے جو اصول جس طرح سے گھڑا ہے نا کہ اس طرح کر کے چادر پہن کے چشمے سے پانی پی کے نبی آ سکتا ہے، وہ اس کی گم ہو کے خودی کے اندر نبی پاک کی ذات کے اندر فنا فی الرسول ہو کے، وہ ساری جتنی کچھ ہے نا وہ بات اس کو آپ اجرائے نبوت کے سینس میں بھی لے نہیں سکتے. لیکن انہوں نے جو کوشش کی ہے بہرحال اس کا نتیجہ تو یہی نکلتا ہے کہ وہ ایک سینس میں اس طرح کر کے وہ اپنے لیے جو انہوں نے کھڑکی کھولی ہے وہ ایک شکل اجرائے نبوت کی بھی پیش کرتے ہیں، ورنہ دوسری طرف وہ مستقل طور پر نبوت بند مانتے ہیں. نبی پاک کے بعد نبوت کا جو صحیح آپ کہہ رہے ہیں کہ خاتم النبیین کا معنی انہوں نے کبھی بھی تصدیقی مہر نہیں لیا، یہ ٹھیک ہے بات. انہوں نے خاتم النبیین کا معنی ایسی مہر لیا ہے جو سیل کرتی ہے، کیونکہ جگہ جگہ انہوں نے لکھا ہوا ہے عیسیٰ علیہ السلام کے آنے سے مہر ٹوٹتی ہے. کون سی مہر ٹوٹتی ہے؟ وہ کہاں ہے مہر ہے؟ وہ لفظ مہر کا کون سا ہے؟ خاتم النبیین والا، بلاکہ رسول اللہ و خاتم النبیین. وہ ایسی مہر ہے جس کو سیل والی مہر کہتے ہیں. عیسیٰ علیہ السلام کے آنے سے وہ کہتے ہیں مہر ٹوٹتی ہے، یعنی یہ سیل والی مہر ہے، ٹوٹ جائے گی تو کوئی چیز داخل ہوگی، ورنہ داخل نہیں ہو سکتی، نبوت کا سلسلہ بند ہوگی. تو نبوت تو وہ بند ہی مانتے تھے.
नबूवत का सिलसिला तो बंद ही बांधते थे, लेकिन अपने आप को नबी कहने के लिए जो कुछ उन्होंने किया है, इसी ने सारी तबाही की है, इसी ने बेड़ा। अब वो ऐसे ही है कि जैसे वो कहानी मारते थे पुराने जमाने में ना, वो छत लिपन के लिए राजा साहब, कच्चिया कोठियां नु जे कर लिपी है ना, आखिर टहंदे टह जांदे। तो उसमें वो जो कहानी मारते थे ना, उसमें जब पानी ज्यादा डाल देते थे ना, तो वो कहानी फिर काबू नहीं आती थी। वो कहानी आपके पैरों के साथ खिलरती चली जाती है, क्योंकि वो हलवा सा बन जाता है। आप उसको एक ढेर बनाना चाहते हैं, ढेर वो बनता नहीं, इकट्ठा वो होता नहीं, बल्कि वो क्या होता है, वो एक महलूल सा बन के ना, नीम ठोस जिस तरह वो खिलरता चला जाता है पूरे सेन में। अब मिर्जा साहब ने उसको संभालने की कोशिश की है, लेकिन वो संभल सकता नहीं। वो एक ऐसी कहानी है जिसमें पानी ज्यादा है, तो वो पैरों से पूरे सेन में खिलरी हुई है। अब कोई दुनिया में माँ का लाल पैदा नहीं हो सकता जो आपके इस इख्तलाफ को फैसला करके पकड़ा दे कि भाई इन दोनों में से ये गलत है, ये मुफ्ती है, ये मसीह है। हो ही नहीं सकता, क्योंकि इतनी लफाजी उसमें की है, इतना उसमें पानी डाला है मिर्जा साहब ने, कहानी सारी खिलर गई। ये है पूरी बात। अहमद वली साहब, खैर वो तो आपका अपनी राय है, मैं उसका वो नहीं कहता हूँ, लेकिन आप ये तो देखते हैं ना, आप ये तो देख रहे हैं कि किसका मौक़िफ़। मैं आपसे ये नहीं पूछता हूँ कि मुझे पता है आपका तो नाक़ीदा है ना, मैं आपको उसका कायल कर सकता हूँ, लेकिन आपको एक चीज़ तो नज़र आती है कि कौन जस्टिफाई कर देता है, चाहे गलत ही आपके नतीजे में, मैं जो जस्टिफाई करूँगा वो आपके नतीजे आपके सामने गलत ही होगा, वो आपके सामने दुरुस्त नहीं। लेकिन ये उस चीज का जवाब तो नहीं दे सकते। ये उसके जवाब नहीं जब देते तो इसका क्या मतलब है कि हम दोनों फरीकों को अगर देखा जाए तो फिर किसके अकायद आपकी नजर में दोनों के गलत है। लेकिन जब एक बंदा एक दूसरे बंदे को नहीं सेटिस्फाइड कर सकता, जवाब नहीं दे सकता, तो फिर क्या मतलब हुआ कि कौन दुरुस्त है उनमें से। आपकी नजर में भले दुरुस्त वाला भी गलत ही सही, लेकिन एक तो कुछ दुरुस्त है ना। हजरत साहब ने खुद कह दिया है कि इन्होंने मेरी बात को समझने में गलती की है, मेरा मकसद ये नहीं है, ये तमाम इल्म मुझे अल्लाह ने दिया है, जिसने समझना है वो समझ ले। एक चीज में मैं आपकी तारीफ करूंगा, नहीं समझा मेरे एक चीज वो है मैं कि आपकी मैंने तारीफ को नहीं समझा, क्योंकि जो बंदा अगर मैं जस्टिफाई ना कर सक रहा होता तो मैं ये मान लेता कि भाई मैं नहीं समझाऊं। अगर मैं जस्टिफाई ना कर सक रहा होता तो मैं ये मान लेता कि भाई हजरत साहब की बात ठीक है, मैं नहीं समझा। लेकिन हजरत साहब के हवाले ही जिस तरह के भी मर्जी हैं, आप उसको कहे कि जी ऐसे उल्टे, यहाँ ये कह दिया, वहां ये कह दिया, कंफ्यूजन हो गई, ये भी कह रहे हैं, वो भी कह रहे हैं। दोनों जो जस्टिफाई करते हैं, जो बंदा जस्टिफाई कर जाता है वो ठीक है, चाहे वो खिलाफत वाला है चाहे दूसरा। ये नहीं साबित कर सकते कि हजरत साहब ने जिस तरह अपना दावा मुजद्दियत किया और उसको एक्सप्लेन किया है कि मुझे इस काम के लिए ये ड्यूटियां बतौर मुजद्दिद मेरी लगाई गई, सारी बता रहे हैं। और फिर बता रहे हैं कि इसकी शहादत ये है कि मैंने जो दावा किया है, इधर से भी इसकी शहादत मिलती है, इधर से भी इसकी शहादत मिलती है और इधर से भी मिलती है, लिहाजा मैं अपने दावे में सच्चा हूं। अब उसमें ये कह देना कि मुझे नबी किया जा रहा है, ना मोहरे नबूवत कहा जा रहा है कि जी ये मोहरे नबूवत और आते रहेंगे, तो कौन जस्टिफाई कर रहा है? एक बात आपसे मैं हमेशा पूछता हूँ लाहौरी ग्रुप के लोगों से कि यार आपने बड़ा अच्छा फैसला कर लिया कि आप एक खेल को बढ़ाया नहीं, आपने जहां तक उसको समझा ना उसको दाखिल दफ्तर कर दिया। इसको सरकारी अल्फाज में कहते हैं कि फाइल को ना दाखिल दफ्तर कर दिया, और आपने रूहानियत वाला चैप्टर वहां पे क्लोज करके एक अंजुमन बना दी, और आपने कहा कि बस अब ये अंजुमन इंतजामी काम करेगी, अकायद के काम वहां पे अंजुमन खत्म हो किसने गए। बनाई? आपने लफ्ज इस्तेमाल किया, आपने अंजुमन बनाई। अंजुमन अभी लड़ाई नहीं करते, प्लीज अभी लड़ाई ना करें बीच में। अंजुमन बनाई किसने? जाने दे, लड़ाई मत करें, हमने और मेरे आप भाई हैं, मैं आपसे प्यार करता हूँ, मोहब्बत करता हूँ, मैं लड़ाई नहीं कर रहा हूँ। आपने कहा आपने एक अंजुमन बना ली, मैंने सवाल पूछा अंजुमन किसने बनाई? हाँ बहुत अच्छा किया, वो अब बनी, शुरू में बनी अंजुमन, ठीक है। किसने बनाई? मेरा सवाल है किसने बनाई?
हजरत मसीह मऊद ने बनाई। थे अभी आपने कहा था कि आपने एक अंजुमन अब ये मजमून नहीं ना मैं बदलना चाह रहा था प्यारे भाई, मेरे प्यारे भाई, मैं मजमून नहीं बदलना चाह रहा। हर बात हम वापस अब मैंने इनके मुंह से मैं निकलवाया, आपके फायदे की बात करूंगा, आपने बनाई, मैं आपके फायदे की बात करूंगा अल्लाह के बंदे, मैं आपके फायदे की बात करूंगा। नहीं, मेरा फायदा उसमें नहीं है कि जो आपको अल्लाह के बंदे पहले इल्जाम और उसमें मेरा फायदा भी हो, मुझे वो फायदा कबूल नहीं है। नुकसान कहना, पहली बात सुन, गलत बात करके मेरा फायदा होगा ना, तो आप बात ही नहीं सुनते, आप तो अपना भला नहीं करने देते किसी बंदे को। अच्छा चलो, तो गलत बात करके मेरा भला था तो 100 बिस्मिल्लाह करो यार। मैं इतना बुरा आदमी नहीं हूँ जितना आप समझ रहे हैं। एक मिनट अपना वाटर साहब, एक ਮਿੰਟ ਸਾਡੀ ਗੱਲ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਹਫੀਜ਼ ਸ਼ੇਖ ਸਾਹਿਬ, ਹਫੀਜ਼ ਸਾਹਿਬ ਇੱਕ ਮਿੰਟ ਠਹਿਰ ਜਾਓ ਤੁਸੀਂ। ਉਹ ਇੱਕ ਮਿੰਟ ਸੁਣੋ ਤੇ ਸਹੀ ਤੁਸੀਂ ਰਹਿਣ ਦਿਓ, ਮੈਂ ਤੁਹਾਡੇ ਨਾਲ ਨਹੀਂ, ਤੁਸੀਂ ਮੈਂ ਗੱਲ ਕੀਤੀ ਉਹਦੇ ਹੀ ਨਹੀਂ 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 ਨਾ ਕਰੋ ਨਾ ਕਰੋ, ਤੁਸੀਂ ਮਨ ਨਾਲ ਗੱਲ ਨਾ ਕਰੋ, ਜ਼ਰਾ ਹੋਲਡ ਰੱਖੋ ਨਾ, ਜ਼ਰਾ ਹੋਲਡ ਰੱਖੋ। ਤੁਸੀਂ ਸਾਬਤ ਕਰ ਦਿੱਤਾ ਕਿ ਮੌਲਵੀ ਮੁਹੰਮਦ ਅਲੀ ਨੇ 16 ਅਕਤੂਬਰ 1913 ਦੇ ਪੈਗਾਮ ਸੁਲਹ 'ਚ ਆਪਣੇ ਦਸਤਖਤਾਂ ਨਾਲ ਆਪਣੀ ਤਸਵੀਰ ਦੇ ਨਾਲ ਲਿਖਿਆ ਕਿ ਮੈਂ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਨਬੀ ਮੰਨਣਾ, ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸਲਾਮ ਕਰਨਾ, 7 ਅਰਸ਼ੀ ਤੇ 7 ਫਰਸ਼ੀ। ਅੱਛਾ ਤਕਰੀਰ ਮੁੱਕ ਗਈ ਤਾਂ ਗੱਲ ਮੇਰੀ ਅਮਰ ਨਜ਼ੀਰ ਨਾਲੇ ਜ਼ਰਾ ਮੂੰਹ ਬੰਦ ਰੱਖਣਾ ਵਿੱਚ, ਠੀਕ ਨਾ, ਨਹੀਂ ਤਾਂ ਮਨੇ ਅਲਫਾਜ਼ ਬੜੇ ਸਖਤ ਹੋਣੇ ਨੇ। ਨਹੀਂ ਨਹੀਂ ਅਮਰ ਭਾਈ ਤੁਹਾਨੂੰ ਹਵਾਲਾ ਸੈਂਡ ਕੀਤਾ, ਅਮਰ ਨਜ਼ੀਰ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਕੈਸੀ ਮੈਂ ਅਮਰ ਭਾਈ ਨਾਲ ਮੁਖਾਤਬ ਮੈਂ ਕਿੱਥੇ ਚੱਲਿਆ, ਮੈਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਹਿਲੇ ਕਹਤਾ ਅਮਰ ਭਾਈ ਨਾਲ ਮੇਰੀ ਗੱਲ ਇਸ ਕਾਇਸ ਤੇ ਬੋਲਦਾ ਕਿਉਂ ਨਾ ਕਿਹੜਾ ਤੰਗ ਕਰਦੀ, ਸਮਝ ਕਿਹੜਾ ਤੰਗ ਕਰਦੀ ਸਰਕਾਰ ਛੇੜ ਹੋਇਆ ਕਰ, ਚੀਕਾ ਨਾ ਮਾਰੋ, ਮੈਂ ਜਾ ਰਿਹਾ, ਮੈਂ ਦੱਸਿਆ ਜਿਵੇਂ ਜੇ ਕੀੜਾ ਤੰਗ ਕਰਦੀ ਨਾ ਬਰਾੜ ਤੇ ਆ ਕੇ ਜਾਂ ਕੀੜਾ, ਓਏ ਬਰਾੜ ਇਹ 1 to 5 ਨਹੀਂ, ਇਹ 1 to 5 ਦੇ ਉੱਤੇ ਕੀੜਾ ਹੁੰਦਾ ਜਿਹੜਾ ਬੰਦੇ ਦੇ ਅੰਦਰ ਚਲਾ ਜਾਂਦਾ ਤਾਂ ਉਹ ਸਾ ਟਿਕਣ ਨਹੀਂ ਦਿੰਦਾ। ਤੂੰ ਉੱਥੇ ਆ ਕੇ ਗੱਲ ਕੀਤੀ ਹੈ ਕਿ ਮਿਰਜ਼ਾ ਕਦਾਨੀ ਮੋਰ ਮਨ ਹੀ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਖਾਤਮ ਨਬੀ ਨਾ ਮਲਫੂਜ਼ਾਤ ਜਲ 2 ਦਾ ਸਫਾ 317 ਦਾ ਹਵਾਲਾ ਹੀ 6 ਅਕਤੂਬਰ 1902 ਦਾ ਮਲਫੂਜ਼ਾਤ ਹੀ ਪੜ੍ਹ ਕੇ ਨਹੀਂ ਮਜ਼ਮੂਨ ਜਾ ਕੇ ਬੜੇ ਆਲੋ ਬੇ ਨਹੀਂ ਹੋਣਾ ਤਾਂ ਕਿਥੇ ਦਾਅਵੇ ਕਰਨੇ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦੇਣੇ ਨੇ। ਸਾਨੂੰ ਤਾਂ ਨੀਂਦਰ ਆਉਂਦੀ ਵੀ ਯਾਰ ਇਹ ਲੜਾਈ ਸੁਣ ਕੇ ਥੱਕ ਗਿਆ, ਕੋਈ ਕਿਸੇ ਪਾਸੇ ਨਹੀਂ। ਇਹਨਾਂ ਦੀ ਮੈਂ ਪਹਿਲਾਂ ਤਰਮਾ ਅਫਰੀਕਾ ਇਹ ਲੱਗਦੀ ਕਿ ਨਹੀਂ, और मैं तो सौ के भी उठ खलो ਇਹ ਲੱਗਦੀ ਨਹੀਂ ਅਮਰ ਭਾਈ ਕਿਸੇ ਸਿਰੇ ਔਰ ਤੁਸੀਂ ਸੌ ਗੋਟ ਕਰ ਲਿਆ, ਤੁਸੀਂ ਜਿਸ ਵੇਲੇ ਨਾਲ ਗੱਲ ਕੀਤੀ ਮੈਂ ਮੈਸੇਜ ਪੇ ਕਰਨਾ, ਉਹ ਕਾਲ ਚੁੱਕੋ ਹਵਾਲਾ ਦੇਵਾਂ, ਕਾਲ ਚੁੱਕੋ ਹਵਾਲਾ ਦੇਵਾਂ, ਵੇਖਾਂ ਜੀ ਤੂੰ ਚੁੱਕਦਾ ਹੈ, ਵੇਖਾਂ ਜੀ ਤੂੰ ਚੁੱਕਦਾ ਹੈ। और सौ के मैंने तो आवाज आई है तो एडी जोर दी तो मेरी अख खुली जे मैं सौ के आ गई। और सवेले 8 बजे की बरात लगी है, लगातार मेरे को 4 बज गए रहे। ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਤੁਹਾਨੂੰ ਦੋਵਾਂ ਚੋਂ ਇੱਕ ਫਰੀਕ ਨੂੰ ਤੁਸੀਂ ਗਲਤ ਕਹਿ ਦਿਓ, ਇੱਕ ਨੂੰ ਸਹੀ ਕਹਿ ਦਿਓ। ਇਮਾਨਦਾਰੀ ਦੀ ਗੱਲ ਹੈ ਵੀ ਤੁਸੀਂ ਦੋਵੇਂ ਸਹੀ, ਤੁਸੀਂ ਦੋਵੇਂ ਹੀ ਸਹੀ, ਤੁਸੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿਸ ਤਰ੍ਹਾਂ ਇੱਕ ਨੂੰ ਸਹੀ ਆ ਕਿ ਦੂਜੇ ਨੂੰ ਗਲਤ ਆ, ਦੋਵੇਂ ਗਲਤੀ ਹੈ। ਵਾਟਰ ਵਾਲੀ ਗੱਲ ਫਰੀਕ ਤਰਾ ਨਾ ਅਮਰ ਭਾਈ, ਫਰੀਕ ਤਰਾ ਨੋ ਵੀ ਗਲਤ ਨੇ। ਇੱਕ ਫਰੀਕ ਉਹਨੇ ਵਾਟਰ ਸਾਹਿਬ ਜਿਹੜਾ ਦਰਮਿਆਨੀ ਰਸਤੇ ਤੇ, ਇੱਕ ਫਰੀਕ ਨੇ ਲੌਰੀ ਤੇ ਇੱਕ ਬਸ਼ੀਰਉদ্দিন ਮਹਿਮੂਦ ਹੈ। ਸਾਰੇ ਭਾਈ ਗਲਤ ਨੇ, ਸਾਰੇ ਆਪਣੇ ਆਪਣੇ ਜ਼ਾਤੀ ਮਫਾਦ ਦੀ ਵਜ੍ਹਾ ਤੋਂ ਨਾ ਉਹ ਆਪਣੀ ਵੰਡ ਵੇਤਰ ਲਾਉਂਦੇ ਰਹਿੰਦੇ ਨੇ, ਆਪਣੀ ਜਮਾ ਤਫਰੀਕ ਕਰਦੇ ਨੇ। ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਦੀਆਂ ਤਹਿਰੀਰਾਂ ਕਿਸੇ ਇੱਕ ਪਾਸੇ ਲੱਗਦੀਆਂ ਹੁਣ ਤੇ ਬੰਦਾ ਲਾ ਲਵੇ ਨਾ, ਬੰਦਾ ਆ ਕੇ ਵੀ ਆ ਦੂਜਾ ਧੱਕਾ ਪਿਆ ਕਰਦਾ, ਗਲਤ ਪਿਆ ਕਰਦਾ, ਸਾਫ਼ ਤਹਿਰੀਰਾਂ ਹੀ ਇੰਝ ਦੀਆਂ ਨੇ। ਉਧਰ ਵਾਲੇ ਨੂੰ ਵੀ ਸਹੀ ਦਿਸਦੀਆਂ ਨੇ, ਇੱਧਰ ਵਾਲੇ ਨੂੰ ਵੀ ਸਹੀ ਦਿਸਦੀਆਂ ਨੇ, ਤੀਜੇ ਪਾਸੇ ਵਾਲੇ ਨੂੰ ਵੀ ਸਹੀ ਦਿਸਦੀਆਂ ਨੇ। ਇਹ ਆਇਆ ਇਸ ਦੁਨੀਆ ਦੇ ਲੋਕਾਂ ਦੀ ਇਸਲਾਹ ਕਰ। अपना जलाल अमर भाई ये अमर भाई ये लाहौरियां दी सुनी है तो फिर ਇਹਦਾ मतलब है मिर्जाइयां ने मिर्जा साहब ਨੂੰ ਤਬਾਹ ਕੀਤਾ। ਉਹ ਤੇ ਆਦੇ ਨੇ ਮੁਨਾਫਿਕ ਸਾਬਤ ਕਰਤੇ ਨਾ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੂੰ। ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਤੇ ਨਬੂਵਤ ਦੇ ਦਾਅਵੇ ਤੋਂ ਕੁਫਰ ਦਾ ਫਤਵਾ ਲੱਗਾ ਤੇ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਇਨਕਾਰ ਕਰਦੇ ਸੀ ਮੈਂ ਮਦਈਏ ਨਬੂਵਤ ਨਹੀਂ ਆ। ਉਹਨਾਂ ਦੇ ਗੱਲ ਫਿਰ ਨਬੂਵਤ ਦਾ ਦਾਅਵਾ ਪਾਤਾ। ਉਹ ਤੇ ਇਸ ਗੱਲ ਤੋਂ ਰੋਂਦੇ ਨੇ। ਲੇਕਿਨ ਇਹਨਾਂ ਨੇ ਵੀ ਕੋਲੋਂ ਤੇ ਨਹੀਂ ਪਾ ਲਿਆ ਨਾ, ਜੇ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਦੀਆਂ ਤਹਿਰੀਰਾਂ ਨਾ ਹੋਣ ਤੇ ਕਾਦੀਆਨੀਆਂ ਨੇ ਕੋਲੋਂ ਘੜ ਕੇ ਤੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਗੱਲ 'ਚ ਨਹੀਂ ਨਾ ਹਾਰ ਪਾ ਲੈਣਾ ਨਬੂਵਤ ਦੇ ਦਾਅਵੇ ਦਾ। ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਕੀਤੇ ਨੇ ਦਾਅਵੇ ਤਾਂ ਹੀ ਇਹ ਤਿਆਰ ਕਰਕੇ ਤੇ ਪਾਉਂਦੇ ਨੇ ਉਹਨਾਂ ਦੇ ਗੱਲ ਦਾਅਵਾ।
السلام علیکم. کیا حال ہے عمر صاحب, ٹھیک ہے؟ کون سا بول رہے ہیں؟ انعام بات کر رہا ہوں عمر صاحب. جی ہاں جی نام صاحب, کیا حال ہے جناب؟ چنگا کیتا نکل گئے اتنے سے ویلو جنجال پورا بنے نہیں, میں دیکھ رہا تھا دونوں ہی کیا اس کا نام ہے لڑی جا رہے ہیں دونوں. ہاں لڑ رہے ہیں. کوئی نہیں, چپ ہو رہا, دونوں لڑ لڑ کے نیچے چلے گئے. تھک کے نیچے گئے ہیں, ہم نے کوئی نیچے نہیں اتارا. اس کا نتیجہ خود ہی ہی چلے گئے لڑ لڑ. اچھا, ایک چھوٹی سی چیز میں نے پوچھنی تھی. میں نے یہ پوچھنا تھا کہ یہ جو ہے لوہڑی گروپ تھا, یہ جو ہے یہ لیدا کیوں ہوا تھا, اس کی وجہ کیا تھی, تھوڑا سا آپ بتائیں گے؟ سچی بات یہی ہے کہ یہ لیدا جب ہوا تھا نا, تو لیدا ہونے کی جو بیسک وجہ ہے نا ان کی, وہ عقائد کا اختلاف نہیں تھا. ان کے درمیان کوئی کھچڑی پاک رہی تھی تھوڑی بہت, لیکن اس وقت اس طرح کا اختلاف سامنے نہیں آیا تھا کہ عقیدے کی وجہ سے وہ پیچھے ہٹا ہے. وہ ہٹا اسی لیے ہے کہ انہوں نے بشیر الدین محمود احمد کو خلیفہ بنا لیا, مرزا قادیانی کے بیٹے کو. تو وہ مولوی محمد علی لاہوری اس پہ مطمئن نہیں تھا. اس کو ویسے ہی وہ اچھی نظر سے نہیں دیکھتا تھا, کیونکہ اس کا اسی طرح کا کردار اس طرح کا تھا نا. وہ ویسے ہی اس کو پسند نہیں کرتا تھا کہ یہ بندہ جو ہے نا یہ ہمارا لیڈر بنے گا. پتہ ہے عمران خان کے بارے میں وہ شاہ محمود قریشی کہتا تھا, اب میں 40 سال پیپل پارٹی میں بے نظیر کے ساتھ گزار کے, پٹھوں کے ساتھ گزار کے, تو عمران خان کو اپنا لیڈر بنا لوں. مطلب یہ تو کل کا چھوکرا ہے, کرکٹر ہے, نوجوان ہے. بس ایسے ہی مولوی محمد علی لاہوری کہتا تھا کہ میں مرزا صاحب کا مرید, مرزا صاحب کے ہاتھ پر بیعت کی ہے, میں اس کے یعنی بڑے بڑے ساتھیوں میں سے ایک ساتھی ہوں, اس چھوکرے کے ہاتھ پہ میں بیعت کر لوں. چھوکرا ہے تو اسی طرح کا ہی تھا نا. حکیم نور الدین کی کڑی اٹھا کے لے گیا گھر سے جا کے, تو کردار بھی اس کا اتنا اچھا نہیں تھا. تو بہرحال وہ ناپسند کرتا تھا اس کو. بعد میں پھر یہ جو کھچڑی پک رہی تھی, یہ وہ کہتے ہیں نا جو ہانڈی میں پکتا ہے وہ باہر آ جاتا ہے, وہ آہستہ آہستہ باہر بھی آنا شروع ہو گیا. مطلب یہ خلافت کا مسئلہ تھا سارا. ہاں ہاں, خلافت کے مسئلے کی وجہ سے. ٹھیک ہو گیا, ٹھیک. چلے جی, بہت مہربانی آپ کی ہے. میں نے کہا سلام دعا آپ سے لے لیں, اور یہ کویشچن تھا میرا, میں نے کہا آپ کو کر لیں. تو ماشاءاللہ بڑی اچھی آپ براڈ کرتے ہیں, بہت زیادہ اچھی آپ کر رہے ہیں. اللہ تعالیٰ آپ کو صحت دے. آپ کو میں نے دیکھا ہے ایک براڈ پہ, آپ کو میں نے ایک براڈ پہ دیکھا ہے. آپ نوجوان ہیں اور آپ ماشاءاللہ نو مسلم بھی ہیں, لیکن کبھی میرے منہ سے آپ نے گالی سنی ہے کبھی؟ نہیں نہیں, آپ نے نہیں کبھی دی. آپ گالی شالی سے پرہیز کریں. مرزائی ایسے ہی کرتے ہیں, وہ سچ پٹاتے ہیں. نہیں, بلیو کریں, میں گالیاں دینا بند کر دیا جب سے الحمدللہ کیا ہے. میری کوئی آئی ڈیز وغیرہ بناتا ہے, بلیو کریں, آئی ڈیز بنا کے آتا ہے, وہ گالیاں بھی دیتا ہے, ہر چیز دے کے وہ نکل جاتا ہے. میری نہیں آئی ڈی ہوتی, بلیو کرے. 6-5 ایسی آئی ڈیز آئی ہیں, وہ نام میرا لکھتی ہے سرکاری مسلم, میری آئی ڈی ہے ایسے. وہ لکھ کے آتے ہیں, آ کے گالیاں وغیرہ دیتے ہیں, اور نام میرے پہ آ جاتا ہے. بلیو کریں, ایسی بات نہیں ہے کوئی بھی. میں نے تو گالیاں دینے سے پرہیز کیا بہت زیادہ, کافی دیر سے. اب نہیں میں دیتا, کافی دیر ہوگی جب سے الحمدللہ اسلام میں آیا, میں نہیں دیتا گالی. اللہ تعالیٰ آپ کو استقامت دے, اللہ تعالیٰ آپ کو دین و دنیا کی راحت دے, اللہ آپ کو لمبی عمر دے, برکت والی, نیکی والی. ایسی یاد نہیں, یہی بات ہے عامر صاحب. میرے یہاں اذان ہو رہی ہے اس وقت. میں جھوٹ نہیں بولوں گا, میں یہاں پہ گالی اب نہیں دی کبھی, ٹھیک ہے. جب سے یہ کیا مقام ہے. بلیو کریں, کوئی آتا ہے اب آئی ڈیز وغیرہ بنا کے میری, آ کے وہ کوئی ساحل بھائی کی براڈ پہ برا بھلا کہہ رہا ہوتا ہے, کوئی ادھر کہہ رہا ہے. کوئی چنگیز خان تھا یا کوئی تھا, وہ کہہ رہا تھا کہ اس نے نیا نیا اسلام قبول کیا اس لیے یہ کہہ رہا ہے ہمیں اس طرح. کوئی میں نے دیکھا گزر. نہیں, ہاں, میں ایک دفعہ سیفی کی براڈ پہ گیا تھا, ادھر میں نے ان کو کہا تھا شاطمیہ چھوڑ دو, یہ چیز میں نے کہی تھی. میں نے گالیاں نہیں دی, گیا تھا میں ضرور. وہ سیفی کی براڈ پہ گیا تھا, میں نے اس کو کہا تھا کہ شاطمیہ چھوڑ دو یہاں سے, نہ اس طرح کرو. تم الزامی جواب کیا اس کا نام دیتے ہو, تو یہ اچھی بات نہیں ہے. یہ بات تھی, اور کوئی ایسی بات. اس کے بغیر ان کا کام چل نہیں سکتا نا, جواب نہیں ہے نا ان کے پاس سیدھے. تو وہ شاطمیت تو ضرورت ہے, وہ سیدھا نا اللہ معافی دے, حضرت عائشہ رضی اللہ تعالیٰ عنہ پہ لے آتے ہیں بات. یہ بات مسئلہ یہ ہے. ہر قسم کا
ये बात है, इस वजह थोड़ा सा मैं गुस्से हुआ था उस दिन, लेकिन गालियां नहीं अव्वल मैंने दी थी, मैंने कहा था तुम शातमियतियां करते हो, ये चीज मैंने कही, ये बात ठीक थी असल। बहरहाल आप माशाल्लाह बड़ा नॉलेज दे रहे हैं, ये बड़ी अच्छी बात है। आमिर साहब आपने बड़े प्यार से, आपने भी पहले समझाया, तो मैं अल्हम्दुलिल्लाह आपकी भी वजह से कि आपने गालियां नहीं कभी दी। मैं जब भी आगे ब्रॉड पे आता था पहले, तो बड़े अच्छे तरीके से आप बात करते थे, कभी आपने बदतमीजी नहीं कही, गाली वगैरह कभी नहीं दी, तो मुझे ये बड़ी अच्छी बात लगी थी। अल्हम्दुलिल्लाह मैं इसी वजह से, क्या उसका नाम है, आप लोगों के अखलाक की वजह से आज इस जगह पे पहुंचा हूं। नहीं तो आपको पता क्या, एक कट्टर जो अहमदी होता है वो आपको पता कभी भी छोड़ता नहीं जमात, ये बात है सारी। मैं अल्लाह ताला जिसके साथ भलाई चाहता है उसको अल्लाह ताला सीधी राह दिखाता है। ये कुरान में लिखा हुआ है कि जिसके साथ अल्लाह भलाई उस तरफ देखे और वो मतलब गैर जानिबदार होकर गौर करे, अल्लाह ताला उसकी मदद, क्योंकि कदम तो उठाना मुश्किल ही होता है, आसान तो नहीं ना होता कदम उठाना, तो उस वक्त फिर अल्लाह ताला उसकी मदद करता है, वो कदम उठाने में कामयाब हो जाता है। वरना बहुत सारे यहाँ पे मिर्जाई वो घूम रहे हैं, उनको भी पता है कि वो झूठ लेकर घूम रहे हैं, लेकिन उनके अंदर कुव्वत फैसला नहीं है। कुव्वत फैसला ना होने की वजह यही है, अल्लाह की मदद उनके साथ शामिल हाल नहीं, वरना वो भी फैसला कर लेते। तो अल्लाह की मदद उनके साथ इसीलिए नहीं है कि उनकी नीयत खोटी है, नीयत खोटी है। सिर ते टोपी ते नीयत खोटी, लेना की टोपी सिर तर के, चिल्ले कीते पर रब ना मिले, लेना की चिलिया विच वड़ के, बुल्ले शाह जाग बिना दुध नहीं जमदा, भावें लाल होवे कड़ कड़। बात यह है, माशाल्लाह नीयत बड़ी अच्छी बात है। बहुत जरूरी चीज है कि नीयत आपकी अच्छी हो। आप सोचें तो भाई अगर इसमें फायदा है तो मेरा ही फायदा है, गुमराह हूं तो मैं गुमराह हूं, मुझे अपना सोचना दे। ये आते हैं झगड़ा करने, तो वो अपनी तरफ से शाम को स्कोर सेटल करके जाते हैं, भाई हमने बराबर कर दिया स्कोर, 36 गालियां उसने मुझे दी हैं, 37 मैंने दे दी हैं, चलो जी बराबर हो गया साहब। वो इस काम आते हैं, सीखने सिखाने नहीं आते, वरना वो भी ये फैसला कर लेते जो आपने किया। अल्लाह आपको इस्तेमाल दे भाई। तो ये देखें, बिलीव करें कि वो मेरे इनबॉक्स में मैसेज करते हैं जितने हैं ये बंदे अहमदी हैं, जितने ब्रॉड्स वगैरह लगाते हैं, चंगेज हो गया, फिर दूसरा वो गया, उसका नाम है, एक और है नाम उसका मैं भूल गया, ब्रॉड पे बैठता है, फुरकान नहीं है लड़का, उसके साथ बैठते हैं, सारे पूछते हैं लो जी तुझे क्या उसका नाम है मुसलमान होने के पैसे मिले। मैंने कहा लानत यार तुम लोग कैसी यार बातें करते हैं, कैसी नहीं है। आमिर साहब देखिए दिल खट्टा करने वाली बात ही करते हैं बगैर, तो समझ नहीं इनकी आती। वो तो करेंगे ना, जब जिनके आप दीन को छोड़कर आए वो तो कहेंगे, आप पर हमले करेंगे, आपके किरदार पर हमले करेंगे, आपकी जात पर। आपने पैसे के लिए किया, आपने लड़की के लिए किया, आप किस लालच में गए, आपने अच्छा फिर किस फिरके में गए हो, बरेलवी हो कि देवबंदी, वो हर तरह का हमला आप पर करेंगे। क्योंकि ऐसा ही समझो कि आप एक किस्म का उनका मुंह काला करके आए हो ना, तो जिनका मुंह काला करके आए हो वो लामहल्ला आपके बारे में अच्छे ख्याल तो नहीं रखेंगे। वो तो कहेंगे कि ये बंदा ही ठीक नहीं है, इसकी किसी लड़की से। अली अकबर नाम है, याद आ गया। हाँ, वो बहुत बड़ा शातम है और मुल्हिद है, उसके पास कुछ भी नहीं है बेचारे के पास। वो सारा दिन वहां पे बैठ के शातमियत करते रहते हैं। तो इंशाअल्लाह कैसे हैं, खैरियत से हैं? वालेकुम सलाम रहमतुल्लाह साहब, अल्लाह के करम। अमर भाई अल्लाह पाक आपको अजर दे। आपने यकीन करें आप बहुत शफीक इंसान, शफीक उस्ताद हैं। मैंने आपको देखा है जिस तरह उस दिन आपने ना मुनाज़रे के बाद वोटर के साथ आपकी काफ़ी लंबी चौड़ी गुफ्तगू हुई मंडे को ना, तो जो इश्काल थे, जो उसके ज़हर में डाउट थे, आपने क्लियर करने की कोशिश की, और जब कोई जवाब न रहा उसने कहा मैं तहकीक करूँगा। और जो आज आपने इनको पूरा मौका दिया, ये सब के लिए सीखने का है कि कैसे बात करवाई जाती है, कैसे चीज़ों को मैनेज किया जाता है। और इससे फ़ायदा क्या होगा कि मुसलमान भी हैं, जो गैर मुस्लिम हैं और जो कादियानी हैं,
ان سب کو ان کے عقائد کا اور ان کے جو اندر کنفیوژن ہے وہ بڑی سر عام آ گئی ہے. میں نے بھی ریکارڈنگ کر دی ہے, میں نے بھی اپنے یوٹیوب چینل پہ لگاؤں گا, باقی ساتھیوں نے بھی کی ہوگی, انہوں نے بھی لگانی ہے. تو اوبیسلی یہ ریکارڈ کا حصہ بنے گا, اور جس نے بھی کبھی دیکھنا ہے اس چیز کو کہ ان کے ایکچولی ہے کیا اندر, تو وہ بڑی زبردست قسم کی آج ڈبیٹ ہوئی ہے, بڑی زبردست قسم کے پوائنٹ ہوئے ہیں. اور یہ میں کریڈٹ آپ کو دیتا ہوں کہ دیکھیں یہی ہوتا ہے تبلیغ کا طریقہ کار, جہاں آپ کو لگتا ہے کہ ان کو ڈانٹ کے دکھا کے ان کو تھوڑا سا کرنا ہے وہ بھی آپ کرتے ہیں, جہاں پہ آپ کو لگتا ہے کہ شفقت جہاں چاہیے ہوتی ہے وہاں پہ آپ مہربانی بھی کرتے ہیں, محبت سے ان کے ساتھ بات بھی کرتے ہیں, اور ان کو سیدھا راستہ دکھاتے ہیں, اور حقائق ان کے اوپر جو ہے نا اشکال کرتے ہیں کہ تاکہ یہ اپنے آپ کو دیکھ لیں. تو یہ بڑی ماشاءاللہ زبردست قسم کی آپ کی حکمت عملی اللہ پاک اپنی بارگاہ میں قبول کرے, اور اللہ پاک اس کے صدقے ان کو ہدایت دے, اور یہ جو چیز صحیح راستے پہ آ جائیں, کیونکہ ہم سب موت کے دانے پہ کھڑے ہیں. جو پیدا ہو گیا اس نے مرنا ہے, کوئی پتہ نہیں اگلے لمحے مر جانا ہے. تو اللہ پاک ہمیں ایمان پہ ہمارا خاتمہ کرے اور ہمارے صحیح عقائد پہ خاتمہ کرے, اور اگلی منزلیں ہمارے سب کے آسان کرے. تو یقین یہی بات ہے جس کی وجہ سے کچھ جو بندے ہیں وہ جیلس بھی ہوتے ہیں, کیونکہ ان کے پاس کچھ بھی نہیں ہوتا نا کرنے کا, کیونکہ ان کو تو صرف فیم چاہیے ٹک ٹاک پہ آنے کا, اور ان کا مقصد تو یہ بلائی نہیں ہے اور تبلیغ نہیں ہے. تو اس لیے وہ کبھی آپ کو کاپی کر لیتے, پھر جب دیکھتے کہ نہیں کام بن رہا, پھر گالیاں, پھر غصے, پھر بروڈیں, پھر یہ, پھر وہ, پھر کتا, پھر ٹرک ڈرائیور, پھر یہ وہ بار کیف چلے, اللہ پاک ان کو بھی ہدایت دے. لیکن آپ کا جو انداز ہے, اور انشاءاللہ یہ تاریخ اور یہ جو بندے ہیں جو ہم آپ کو نہیں جانتے, میرا تعلق کشمیر سے ہے, کسی کا تعلق پاکستان کے کسی دوسرے شہروں سے ہے, وہ انشاءاللہ آپ کو اپنی زندگی پہ اور اپنے دوستوں تک یہ بات ضرور پہنچاتے رہتے ہیں, اور پہنچائیں گے بھی کہ یہ بندہ جو ہے اس نے بڑے مخلص طریقے سے اسلام کی خدمت کرنے کی کوشش کی ہے. باقی اللہ پاک قبول کرنے والا, اللہ پاک بہتر نیتوں کو اور بہتر سمجھتا ہے. تو ماشاءاللہ اللہ پاک آپ کو اس کا اجر دے. بہت بہت آپ کے اوپر فخر بھی ہے, مزہ بھی آتا ہے, اور اللہ پاک آپ کے دین, دنیا اور علم میں ترقیاں دے, اور آپ کو اللہ پاک اس کا اجر عظیم دے. بہت شکریہ. آمین. راجہ صاحب بہت بہت شکریہ. اس میں ایک میں پوائنٹ صرف اور ایڈ کرنا چاہتا ہوں کہ اگر آپ نے ریکارڈنگ کی ہے نا تو اس میں یہ پوائنٹ بھی ایڈ کر لیں اور یہ بھی ساتھ لگا دیں کہ ایسے موقع پر صبر کرنا ضروری ہوتا ہے. کچھ لمحات ایسے بھی آئے کہ وہ میرے لیے بھی اریٹیٹنگ تھے, کیونکہ وہ نکالنے کی کوشش کرتے ہیں اسلام سے. وہ ختم نبوت ہوگی, نبی پاک کا ایسے ہوا, نبی پاک کے دعویٰ نبوت کے ساتھ کچھ باتیں میرے لیے بھی بڑی تکلیف دہ تھی. میں نے صبر اس لیے کیا کہ ان کو آج اپنا جو ہے نا معافی ضمیر وہ بیان کرنے دیں, یہ کھل کے ایک دوسرے کو دیکھ تاک لیں کہ ان کے بیچ میں مسئلہ ہے کہاں پر, اور وہ مسئلہ ہے خود مرزا صاحب کی اپنی تحریروں میں. وہ دکھانے کے لیے وہ جو اریٹیٹنگ مومنٹس تھے ان پہ میں نے صبر کیا ہے, اور میں ایڈ کروانا صرف اس لیے چاہتا ہوں کہ وہاں سے سن کر کوئی بندہ ہو سکتا ہے کہ کہے کہ دیکھو نا جی وہ اسلام پر تانا زنی کر رہے ہیں, اور اسلام پر وہ ظاہر ہے انہوں نے اسلام سے نکالنے کی کوشش کی اپنے اس کفر کو. زندگیت یہی ہے کہ وہ اسلام کے ہی وہی آیات لے کر, وہی احادیث لے کر, وہی شریعت کو لے کر اسی کو بگاڑ بگوڑ کے کرتے ہیں. تو بارکیف وہ میرے لیے بھی تکلیف دہ لمحات تھے, لیکن میں نے اس میں صبر کیے رکھا کہ چلو یہ جو کچھ بھی کہہ رہے ہیں صبر کرو, دیکھو یہ پہنچتے ہیں کسی نتیجے پر. کوئی ان کے بیچ میں کوئی حل ہوتا ہے مسئلہ نہیں ہو سکتا, قیامت کی صبح تک نہیں ہو سکتا. کیوں؟ خود مرزا قادیانی کی اپنی تحریروں میں یہ تناقض اور تضاد پائے گا, تو یہ کبھی بھی نہیں پہنچ سکتے کسی نقطے پر, کیونکہ باتیں خود مرزا کا. اب یہ ایک صرف 12 صفحے کا رسالہ لے لیں, ایک غلطی کا ضالہ, کوئی بندہ ان میں سے دعویٰ, تینوں فریقین اسی رسالے کو پڑھتے ہیں, 12 صفحے ہیں. واٹر نے سچ بولا ہے کہ 20 دفعہ میں نے اس کی آڈیو سنی ہے, 20 دفعہ اس کو پڑھا ہے. وہ ندارت سر میں گھستا ہی نہیں, سمجھ آتی نہیں ہے. ایک صفحے پہ ہاں ہے, دوسری صفحے پہ نہ ہے, ایک لائن پہ ہاں ہے, دوسری لائن پہ نہ ہے. کیا سمجھے کوئی؟ کچھ نہ سمجھا کرے کوئی. وہ لکھا تھا نا غالب نے کہ بک رہا ہوں جنوں میں کیا کیا کچھ نہ سمجھا کرے کوئی, کچھ نہ سمجھے خدا کرے کوئی. وہ اس نے ایک شعر لکھا تھا نا, میں واٹس ایپ پہ دو ہوتے تھے, تو ایک وہ بڈھا سا ایک بابا ہے ان کا, وہ کہتا ہے, سرور اس کا نام ہے, کہتا ہے اصل میں جو مسیح ہے نا, یہ دیکھیں مسیح ایک نام ہے جس کا مسیحا ہوتا ہے وہ جو درد کرنے والا, وہ جو آپ کی دوا کرنے والا. کہتا ہے غالب نے بھی لکھا ہے نا, ابن مریم ہوا کرے کوئی, میرے دکھ کی دوا کرے کوئی. تو میں نے کہا آگے بھی پڑھنا, آگے لکھا ہوا ہے بک رہا ہوں جنوں میں کیا کیا کچھ.
कुछ ना समझे खुदा करे कोई मैं जुनू में क्या क्या बक रहा हूँ, अल्लाह करे कोई ना किसी को समझ चलो बाबा ये आमर भाई, आप नीचे कमेंट भी पढ़े ना, वो अभी वाटर साहब जो बात करके गए थे ना कि मुसलमानों में भी जो ये फिरके बन गए थे, तो उसको मजीद वजाहत के साथ नीचे कमेंट में ये नूर सा या पता नहीं क्या नाम है इसका, ये बता रहे हैं, वो कहते हैं कि कुरान और हदीस में भी तजादात है। अब मैंने कमेंट में इससे सवाल पूछा, मैंने कहा कि जी कुरान के अंदर तजादात है, वो कहता है जी बिल्कुल कुरान के अंदर तजादात है। और हदीस के ऊपर मैं इससे सवाल अब पूछ रहा हूँ कि क्या हदीस के अंदर भी रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के माज़अल्लाह कोई तजाद दावा जात मौजूद है? अब ये इसको या तो कार्ड डाल के ऊपर बुला ले कि जिस तरह मिर्जा साहब के तजादात तो सबके सामने आ गए हैं ना, कि उनकी अपने हाथ के लिखे हुए तजादात मौजूद हैं, उनका दावा ही नहीं मिल रहा। मतलब 4-5 ग्रोह बन गया और हर बंदे का एक अपना मानना है। कोई मुजद्दद मान रहा है, कोई वली मान रहा है, कोई मुहद्दस मान रहा है, कोई नबी मान रहा है, कोई जिल्ली बरूजी मान रहा है, मतलब सबका अपना अपना दावा है। और इतने दावा जात है मिर्जा साहब के, तो क्या इनका ये अकीदा भी है कि माज़अल्लाह हदीस के अंदर रसूलुल्लाह सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के भी मुतजाद इस तरह के दावे हैं? जी औज़ बिल्लाह पढ़नी चाहिए। मैंने नहीं देखा, मैं ड्राइव कर रहा हूँ, मैं स्क्रीन नहीं देख रहा, मुझे नहीं पता किसी ने क्या मैसेज लिखा है। लेकिन असल यही है कि जब इनको ये मिर्जायत झूठी होती हुई दिखाई देती है ना, तो वो क्या कहते हैं, वो इस्लाम पर हमला करते हैं, कहते हैं पैगंबर इस्लाम की बातों में भी माज़अल्लाह और कुरान में भी तजाद है। अल्लाह इनको हदायत दे। क्या कह सकते हैं भाई, इस बदबख्ती का इलाज कोई नहीं है। कुरान में अहादीस में अगर तजाद होता तो नबी अलैहिस्सलातु वस्सलाम के सहाबा के बीच में कोई इख्तलाफ इस तरह का होता पैदा, वहां फिरके बनते। सहाबा के बीच में तो क्या, ताबईन के बीच में क्या, तबा ताबईन के बीच में क्या, सदियों तक नहीं दिखा सकते तुम कि नबी अलैहिस्सलातु वस्सलाम की तालीम में कोई तजाद की वजह से फिरके बने। पहले जो मोटे 2 फिरके बने हैं शिया सुन्नी, वो तो मैंने बताया है, हिस्ट्री खोल के देख लें। खिलाफत से झगड़ा हुआ है, लड़ाई हुई है, हजरत उस्मान की खिलाफत पर उन बदबख्तों ने एतराजात किए, उनके साथ आके मामलात पर झगड़े कि आपने फलाने को गवर्नर लगा दिया, फलाने को मीर, उनको शहीद कर दिया हजरत उस्मान को, उन लानतियों ने। फिर वो हजरत अली के गिर्द घेरा तंग कर लिया, हजरत अली को उन्होंने करके तो हजरत अली को भी शहीद कर दिया। कहने का मतलब ये, वो तो सारी इक्तदार की लड़ाई थी, उसी से फिरके बने शिया सुन्नी। शिया ने अली बन गए और दूसरे वो जो थे वो अहले सुन्नत कहलवाने लगे। वहां पर कोई अकीदे का मसला था ही नहीं। यहाँ पर तो मिर्जा गुलाम अहमद कादियानी की कब्र की मट्टी खुश्क नहीं हुई अभी पुत्र। तो 2 ग्रोह बने हुए हैं, दोनों मिर्जा गुलाम अहमद कादियानी की वो तहरीरें लेकर खड़े हैं जो उनकी अपनी मादरी जुबान में लिखी हुई है, उर्दू में लिखी हुई है। तो कौन है जो इस्लाम को कह सकता है कि इस्लाम के अंदर तजाद है, शरीयत इस्लामिया के अंदर तजाद है, या नबी पाक के फरमुदात के अंदर तजाद है, या अल्लाह के कुरान के अंदर तजाद है? उससे बड़ा बदबख्त कोई हो? वो गाली सिर्फ दे रहा है, सिर्फ इस वजह से गाली दे रहा है क्योंकि उसकी आंखों के सामने एक ऐसी तलख हकीकत है जो उससे डाइजेस्ट नहीं हो रही, हजम नहीं हो रही, तो इस्लाम को गालियां दे रहा है, पैगंबर इस्लाम को गालियां दे रहा है, लेकिन उसके पास दलील नहीं है इस गाली की। पैगंबर इस्लाम की बातों में तजाद होता ना तो सहाबा में फिरके बनते। मिर्जा कादियानी के ये सहाबी हैं जिनमें फिरके बने हैं, ये मिर्जा कादियानी के हाथ पर बैत करने वाले हैं जिनके अंदर इख्तलाफात हुए हैं। बाहर वो 3-4 नस्ल में आके झगड़ा नहीं हुआ मेरा पुत्र है। अपने आप को झूठ बोल के धोखा मत दो, देना है तो देते रहो, हमारी बला से। बात और है अमर अल्लाह भाई, ताला इसमें ने बात और है। देखें, आपने जितनी बात की है ना, आपके उम्मत मुस्लिमा के दरमियान जो क्राइटेरिया है ना, वो कुरान और हदीस है, ठीक है, उसी से फैसला लेना है। हमारे लिए नबी करीम अलैहिस्सलाम की ज़ात, उनके अक़वाल, उनका अस्वा हुस्ना, कुरान, सहाबा का किरदार, ये चीज़ें हैं, ठीक है। हमारा ये मयार है, इनका मयार है मिर्ज़ा कादियानी, ठीक है ना। इन्होंने ना कुरान इनका मयार है, ना इनका हदीस मयार है, ना नबी करीम अलैहिस्सलाम की ज़ात मयार है, ना उनका किरदार मयार है। इन्होंने मिर्ज़ा कादियानी को मयार बनाया है और इस पर बाकियों को परखना है, ना कि नबी करीम को मयार बनाकर बाकियों को उस पर परखा जाए। यह फ़र्क है बीच में, इनका मयार ही हमसे अलग है। बिल्कुल सही।
इनका मेयार ही हमसे अलग है। इनका मेयार नबूवत ये है कि जो कुछ मिर्जा कदनी ने किया है वो मेयार नबूवत है। दीगर अंबिया को उस पर लेके आना है, ना कि दीगर अंबिया पर मिर्जा कदनी की बात को लेकर है। क्या करें, उधर लेके जाए। अगर मिर्जा कदयानी की बात को शरीयत पर लेके जाए तो वहां पर तो इनकार है, मिर्जा कदयानी का साफ इनकार पड़ा हुआ है। उधर ले जा नहीं सकते। तबाही भाई इनके लिए तबाही है। गालियां दे लो इस्लाम को, पैगंबर इस्लाम को, लेकिन इससे मिर्जाइयत सच्ची नहीं होगी बेटा। इसका मुतजादुल अकीदा होना ये बिल्कुल अया है। मैं अभी इंशाल्लाह थोड़ा सा मुझे टाइम दें, मैं बयान कर सकता हूँ मिर्जा कादियानी के तजादात। इतने तजादात हैं कि कोई बंदा उनको हल कर ही नहीं सकता। मैं मतलब मैंने कसमें खा कर कहा कि मैं तसब्बुब से बात नहीं कर रही है, मैं इंसाफ करें बात में। भाई हमने लिखे भी नहीं है अमर भाई, वो खुद इन्होंने बताए हैं ये चीजें। वो तजादात इनकी तरफ आपका इशारा है ना, वो हमारे लिखे हुए नहीं है, इनके अपने मुंह से, बिल्कुल इनके चीज अपने मुंह। मैं आया अब बकर भाई मौजूद हैं? मैं पता कर गई ये भी। अच्छा यार, एक हवाला मेरी नजर से तो गुजरे है, कुछ ज़हन से नहीं पे आ रहा। मिर्जा कादियानी ने लिखा है मुहद्दस के मानी किसी लोगत में तजदीद के नहीं होते। पढ़िए। हाँ जी है। हाँ जरा ग्रुप पे फॉरवर्ड कर दीजिए, नेड़े होई मतलब बना पैसे लोग पढ़िया। मैं तो दसना मैं दसना ना ਤੁਹਾਨੂੰ ਕਿੱਥੇ ਕਿੱਥੇ ਬਹਿਸ ਕਰਨੀ ਇਸ ਕੀਤੀ ਹੈ। ਦੱਸਣਾ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਕਿੱਥੇ। ਇਹ ਜਿਹੜਾ ਨਾ ਇੱਕ ਗਲਤੀ ਦਾ ਜ਼ਾਲਾ ਹੈ। ਨਹੀਂ ਭਾਈ ਆਵਾਜ਼ ਆ ਰਹੀ ਹੈ? ਇੱਕ ਗਲਤੀ ਦਾ ਜ਼ਾਲਾ ਜਿਹੜਾ ਨਾ ਉਹਦੇ ਦੂਸਰੇ ਜਾਂ ਤੀਸਰੇ ਸਫੇ ਤੇ ਲਿਖਿਆ। ਆਣੀ ਵੀ ਮੈਂ ਸੁਣਨਾ ਪਿਆ। ਉਹਦੇ ਵਿੱਚ ਤੇ ਕੋਈ ਨਹੀਂ ਹੈ। जनाब की कर दो। तहदीस का मानी किसी भी लुगत में मुहद्दस नहीं। दशा के चीज मैं तो स्क्रीन पे देना वहां एक गलती का ज़ाला ही है। हां मैं भेजना तो भेजना। ਇਹ ਹੋਣਾ ਵੀ ਇਸੇ ਵਿੱਚ ਹੀ ਹੈ ਕਿ ਜਿੱਥੇ ਨੇ ਅਕੀਦਾ ਬਦਲਿਆ ਉੱਥੇ ਗੱਲ ਹੋਣੀ ਹੈ। जी बिल्कुल उत्थे ही एक गलती का ज़ाला ऐसी लिखी है। ये क्या लिखी? तहदीस का मानी किसी भी लुगत में इजहार गैब नहीं। हाँ जी हाँ, एक दफा मुहद्दिस कह के फिर मुहद्दिस से पीछे हटा, फिर नबी कहना, कभी मुहद्दिस कहना, ऐसे ही है भाई। हाँ मैं ही कहना भी इस तारीख बदली है मुहद्दिस ने उत्थे आके अगर फीस शेख जो है ना जनवरी 1892 में पेश करना है ना, तो मैं पे दसना है सब, बस तू तारीख बदलना पे। हाँ जी पता मुझे। जी अमर भाई मैं ये कह रहा हूँ तो वो जमशेद भाई को जब पहली दफा मिर्जाई ने कहा ना, वो हवाला हमने पेश किया ना बशीरुद्दीन महमूद अहमद वाला कि बशीरुद्दीन महमूद अहमद कहता है कि असल बात यह है कि मिर्जा साहब को पहले नबी की तारीफ का ही नहीं पता था कि नबी क्या होता है, तो इसलिए मिर्जा साहब इनकार करते रहे। दावा नबूवत से इनकार करने की वजह यह है कि मिर्जा साहब को यह नहीं पता था कि नबी कसरत मुकालमा और मुखातबा से भी बन जाता है, उसको भी नबी कह सकते हैं। जमशेद भाई ने सर पकड़ लिया, कहता है वो दिया मैं दी फलान टिंगा जड़ा पहला मसीह मौत बनता है, उन्हें नहीं पता कि ईसा अलैहिस्सलाम फौत हो गए ने कि जिंदा है, ते मसीह मौत बन पैंदा है, फिर नबी बन पैंदा ते नहीं पता नबी हुंदा के कहंदा उधर नबूवत का दावा कर देता है, यही तो यही नहीं पता लगा नबी हुंदा की है, तो दावा नबूवत है। भाई जेड़ा नबी होता है तो आलिम होता है, वो तो उसको तो अल्लाह ताला रहनुमाई करता है। ये क्या है कि सारी जिंदगी उसको ये नहीं पता चला कि नबूवत क्या है या नबी क्या होता है, और वो खुदा ने उसको नबी बना दिया है।
सारी जिंदगी उसको ये नहीं पता चला कि ईसा अलैहिस्सलाम जिंदा है या फौत हो गए हैं, वो मसीह मौद बन के बैठ गया। क्या आपको अल्लाह ताला ने इतनी भी अक्ल नहीं दी है? अलैसा मिनकुम रजुलुन रशीद, एक भी आप में से यार अक्ल वाला नहीं है कि सोचे कि दावा बंदा कर देता है मसीह मौद होने का और उसको ये नहीं पता कि ईसा अलैहिस्सलाम जिंदा है कि फौत हो गए। 51-52 साल तक नहीं पता लगा, जैसे ही पता लगा खुद ही मसीह मौद बन गया। फिर 60 साल तक ये नहीं पता चला कि मैं नबी हूं, या नबूवत जो होती है वो इस तरह भी हो जाती है। कसरत मुकालमा को भी नबी कह सकते हैं, हालांकि कह नहीं सकते, लेकिन इसने कहा है, ये जो अभी यहाँ पे बातें कर रहे थे ना कि मसीह मऊद ने उसका नाम नबूवत रखा है। भाई क्यों रखा है? इस्लाम में तो उसका नाम नबूवत नहीं है। पहली तो बात है कि इस तरह की ये इतनी कच्चे धागे की तंद है। कसरत मुकालमा में खा दो। एक बीच में से पूछ रहा था पर कसरत का क्या मतलब है? एक वही हो तो नबी नहीं है, तो 1000 वही हो जाए तो नबी बन जाता है। कसरत से क्या मुराद है? कोई नहीं, ऐसा वो गोलमोल सी बात कसरत क्या है? हाँ? कसरत का मानी क्या है? अदे फासल क्या है? अदे फासल क्या है? दोनों कसरत फासिल क्या है और किल्लत में अदे फासल क्या है? यहाँ से कसरत शुरू होती है। हाँ हाँ, तो तयन कर देना भाई, इतनी हो जाए भैया, इतने लाम हो जाए तो बंदा नबी बन जाता। कुछ भी नहीं है। मैंने कहा कि मिर्जा साहब ने भाई साहब अपने लिए खिड़की खोलने के लिए जितना पानी डाला ना इस कहानी में, उतना पानी डाल देने से भाइयों वो कहानी काबू नहीं आती। मौलवी नईम को पता होगा मैं क्या कह रहा हूँ। वो जो कहानी होती है ना मिट्टी वाली, जो जिससे कोठा लिपते हैं, वो कहानी फिर वो काबू नहीं आती, फिर ढेर नहीं बनता, वो पूरे सेन में खिलर जाती है। इतना पानी डाला हुआ है मिर्जा साहब ने, इतनी बात है। कहानी में पाते हैं पानी इतना डाल दिया है, नलका गेड़ी आए पिछू, तो कहानी पतली होती चली गई। अब वो पूरे सेन में खिल रही हुई है, ये नहीं इकट्ठी हो सकती। हाँ सूख जाए, हवा लग के जिस तरह ये लोहरी सूखने शुरू हो गए हैं, सूख जाए तो फिर कोई ढेर बन जाए छोटा मोटा, अलग बात है। हवा वक्त के साथ साथ लगती रहे, वो खुश्क होती रहे, वरना जितना मिर्जा साहब ने पानी डाला ना वो कहानी काबू आने वाली नहीं है। लोहरी सुख सक जान मर मुर जान के पीछे रह जान के आखिर देखिया असि सच्चे से असि रह गए के लगे। हाँ जी नईम भाई मिल गया जी। यूसुफ भाई एक गलती का अजाला जिल्द जनाब 18 तो सफा 209। चलो मैं चेक कर लेना वो बकर भाई, मैं व्हाट्सएप नहीं पुता क्या है, व्हाट्सएप नहीं तक चेक कर लेना, कोई नहीं मसला है। तो बस एक बार पढ़ लिया फिर भारत मुस्तकिल जहन चो, वैसे मैं वो पढ़े तो बेध्यानी से आया वो, तो थोड़ी अल्फाज गोड़ मुड़ हो गए जहन। सारा कुछ उसे लिखा है ना, जिस तरह अमर भाई हफीज शेख नहीं सी कह रहा कि मोहम्मद की चीज मोहम्मद के पास रही, मेरा नफ्स बीच में नहीं रहा। हुण मैनू तुसी एक गल समझाओ कि एक हुंदा है नफ्स ते एक हुंदा है वजूद। जो नफ्स विच नहीं रहा तो बाकी पिछे की रह गया? वजूद ही रह गया ना। यही उन्हां दा अकीदा है कि मिर्जा कादियानी और मुहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम दे दरमियान जिहड़ा इन्हां नूं दो वजूद मन्ने या जिहड़ा तफरीक करे उन्हें पहचाने ही नहीं। माज़अल्लाह एक ही वजूद है। ये खुतबा इलामिया दे अल्फाज और मिर्जा कादियानी ने, मिर्जा कादियानी दे अल्फाज जो मौज में मोहम्मद में तफरीक करता है, तो फतवा है उसते। हाँ जी वही तो कह रहे हैं ना कि उन्होंने उत्ते साफ लिखे है कि एक ही वजूद हो गया, दोनों एक ही वजूद हो गए। और एक ये लिख रहा है कि गलती का अजाला कि मेरा नफ्स बीच में नहीं रहा, तो पीछे की बचा की ये वजूद ही बचा है ना। तो यही इन्हां दा दूसरी बहसत दा अकीदा है कि मिर्जा कादियानी जिहड़ा है वजूद जिहड़ा है मिर्जा कादियानी दा, ये दूसरी बहसत है। मैं वही कह रहे हैं अबू बकर भाई कि कोई जगह है नहीं ना, नबूवत दे दावे दी जगह नहीं है, गुंजाइश नहीं है। उन्हें नबूवत दा दावा करने वास्ते ए जेड़े पापड़ वेले ने फना फिर रसूल वाले, चश्मे चो पानी पिएगा, चादर फिर उत्ते ओढ़ लेगा, फिर उतों अंदर खिड़की खुली होगी उधरों वड़ जाएगा, ये सब लेपा पोती है, ये सब लफ्जां दी जुगाली जिन्नी कीती गई है वो इसे गल की गई कि अगे रस्ता है नहीं सी।
ਰਸਤਾ ਬੰਦ ਸੀ, ਖਤਮੇ ਨਬੂਵਤ ਬਿਲਕੁਲ ਅਯਾਂ ਸੀ। ਮਰਦਾਈ ਤੋਂ ਜੀ ਹੁਣ ਬੇਹਯਾ ਹੋ ਗਏ ਨੇ ਨਾ, ਮਰਦਾਈਆਂ ਨੇ ਤੇ ਲੱਕੂਗਲ ਨੂੰ ਲਾ ਕੇ ਨੱਚਣਾ ਸ਼ੁਰੂ ਕਰ ਦਿੱਤਾ ਨਾ। ਵਰਨਾ ਜਿਹੜੀ ਖਤਮੇ ਨਬੂਵਤ ਹੈ ਨਾ, ਉਹ ਤੇ ਰਸਤਾ ਹੀ ਨਹੀਂ ਦੇ ਰਹੀ ਸੀ ਨਾ ਮਿਰਜ਼ਾ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਨਬੂਵਤ ਦਾ ਦਾਅਵਾ ਕਰਨ ਦਾ। ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਫਿਰ ਤਾਂ ਲਫ਼ਜ਼ਾਂ ਦੀ ਜਗਾਰੀ ਕੀਤੀ, ਇੱਧਰ ਉੱਧਰ ਮਾਰਿਆ, ਫਿਰ ਆਖਿਆ ਵੀ ਮੇਰਾ ਕੋਈ ਵੱਖਰਾ ਵਜੂਦ ਹੀ ਨਹੀਂ ਹੈ, ਮੈਂ ਕੋਈ ਵੱਖਰਾ ਨਫਸ ਲੈ ਕੇ ਵਜੂਦ ਲੈ ਕੇ ਆਇਆ ਹੀ ਨਹੀਂ, ਨਾ ਕੋਈ ਆ ਸਕਦਾ ਹੈ। ਇਹ ਸਾਰੇ ਕੰਮ ਤਾਂ ਕੀਤੇ ਭਾਈ, ਇਹਦੇ ਇਲਾਵਾ ਕੋਈ ਹੱਲ ਨਹੀਂ ਸੀ। ਉਹ ਰਸਤਾ ਹੀ ਬੰਦ ਅੱਗੋਂ। ਅੱਜ ਅਮਰ ਸਿਆਲ ਸਾਹਿਬ ਨੇ ਲੱਗਦਾ ਬਾਬਾ ਲੰਬੀ ਬਰਾੜ ਲਾਈ ਹੈ। ਆਖਣਾ ਪਿਆ ਵਕਫਾ ਕਰ ਲੋ, ਵਕਫਾ ਕਰ ਲੋ। ਅਮਰ ਭਾਈ ਤੁਹਾਡੀ ਬਰੋਡ ਦੇ ਨਤੀਜੇ ਆਉਣਾ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਤੁਸੀਂ ਜਿਹੜਾ ਐਕਸ਼ਨ ਕਰਦੇ ਹੋ ਉਸ ਨਾਲ ਕੁਝ ਮਿੰਟਾਂ ਬਾਅਦ ਹੀ ਨਤੀਜੇ ਆਉਣਾ ਸ਼ੁਰੂ ਹੋ ਜਾਂਦੇ ਨੇ। ਹੁਣ ਇੱਕ ਬਰੋਡ ਲੱਗ ਗਈ ਹੈ, ਉਸਨੇ ਵਿੱਚ ਵੀ ਇਹ ਸਵਾਲ ਆ ਗਿਆ। ਉਹ ਕੋਈ ਔਰਤ ਹੈ, ਮੇਰਾ ਖਿਆਲ ਹੈ ਉਹਨੇ ਟਰੂਥ ਸਰਚਰ ਨੇ ਸ਼ਾਇਦ ਸਫੀਆ ਨਾਂ ਦੀ ਇਹ ਹੈ, ਤੇ ਉਹਨੇ ਲਿਖ ਕੇ ਤहरीर लाई है कि तहरीर एक नतीजा 2 नबी का दावा है, नंबर 1, नंबर 2 नबी का दावा नहीं है। तारक चौहान बैठे आ, नासिर बैठे आ, वो रेड फुलैला ते ਉਹ ਹੁਣ ਇਹ ਬਹਿਸ ਕਰ ਰਹੇ ਨੇ ਜਿਹੜੇ ਕਿ ਤੁਸੀਂ ਬਹਿਸ ਤੱਕ ਸ਼ੁਰੂ ਕਰਵਾਈ ਹੈ ਨਾ, ਉਹ ਇਹ ਬਹਿਸ ਹੋ ਰਹੀ ਹੈ ਉੱਥੇ। प्ले करो, सुनाओ थोड़ी जी। अच्छा ये बहस पढ़ने वाला तो सारा भी तेरहवें खलीफा हैं और ये दायमी रूहानी खिलाफत है, क़यामत तक जारी है। जी आपने मुकाम की भी बात की थी, मैं फिर रिपीट कर दूं, हम लोग इस वक्त जो है ना सिर्फ एक दूसरे के जो मानने हैं जो बात है एक गलती का जो किसी का अकीदा है वो आप पूछ लें जी, और स्पेशली एक गलती का अजाला से। हाँ जी बिल्कुल, ये गलती का अजाला में वही देखे ना, वो जब कहते हैं मैं मोहम्मद हूँ, मैं अहमद हूँ, मैं खातमुल अंबिया हूँ, मगर बरूजी तौर पर, तो बरूज के तौर पर उनके ये तमाम नाम उनको मिले और दावा उनका वही है, मुजद्दद का वो दावा है, इसके अलावा कोई दावा नहीं। हाँ, उसी मुजद्दद को ये नाम दिया गया। तारिक चौहान साहब, इधर मेरा एक सवाल उठता है आपसे कि जिस तरह मिर्जा साहब जो है वो खातिमुल खुलफा है, तो उनके बाद जो नूरुद्दीन साहब से लेकर मसरूर साहब तक और उनके बाद जो आने वाले खुलफा होंगे खिलाफत जमात के, इनका मिर्जा साहब से कोई लेना देना नहीं है, मतलब ये जोर जबरदस्ती से खुलफा बने हुए। तो देखिए मिर्जा साहब कह रहे हैं मैं खुद खिलाफत इस्लामिया मोहम्मदिया का 13वां खलीफा हूँ, तो जब 13वां खलीफा वो खुद है नबूवत पर हैं, आयत इस्तखलाफ के मुताबिक हैं, तो फिर उनके बाद तो 14वें ने आना है ना, कोई नई पहली फिर गिनती शुरू तो नहीं ना करनी। तो हजरत मिर्जा साहब ने तो यही फरमाई है, जब खिलाफत आयत इस्तखलाफ नाज़िल किस पर हुई? हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम पर। खलीफों का वादा किससे दिया गया? हजरत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम को। यही मिर्जा साहब फरमा रहे हैं आयत इस्तखलाफ की तफसीर में, इसमें रसूल मकबूल सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के खलीफों का वादा दिया, उसके अलावा और कोई आयत इस्तखलाफ नहीं जिसमें किसी मज़ीद के खलीफों का वादा दिया। तो इसी लिहाज से खिलाफत हज़रत मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम की है और वो पहले जारी है। 13वें खलीफा इसीलिए है ना कि 12 पहले उनसे गुजर चुके हैं, और वो कौन है? वो मुजद्दिदीन है। वो मुजद्दिदीन को ही मिर्जा साहब कह रहे हैं। तारिक चौहान साहब, ये 14वें खलीफा कौन होंगे, कौन है? ये क्या आपने कहा? मैं बोल रहा हूँ 14वां खलीफा कौन है? 14वां खलीफा हम मानते हैं कि वो अब्दुल गफ्फार जंबा साहब में 15वीं सदी हिजरी के मुजद्दिद, तो 16वीं सदी आएगी तो अगला खलीफा आ जाएगा। अच्छा, हर सदी के सर पे आप लोग एक मुजद्दिद जी अमर भाई कुछ कह रहे हो तुम? मैं क्या तुसी अपनी दुकान, मैं क्या तुसी अपनी दुकान खोल जमात है नहीं, हजरत मिर्जा साहब ने खिलाफत का जिक्र नहीं किया ना। कोचा तारक जो आखिर मिर्जा का जानी आने आखिरी खलीफा बता दिया। अगर देखें ये सवाल है ना, फिर इसका जवाब हमारे पास नासिर भाई बैठे हुए हैं, तो वो फिर एक बात शुरू हो जाएगी। हम लोग जो है सिर्फ जानना चाहते की तरफ नहीं जाना। बिल्कुल। तारिक भाई आप ये बताएं कि एक गलती का ज़ाला से कौन सी तहरीर ऐसी है जिसको हम पढ़ें तो समझ आती है आपने जो अकीदा है आपका? तो एक गलती का ज़ाला देखें, सारी जो है ना तहरीर छोटी सी तहरीर है, कुछ नहीं ज़्यादा, उसमें जो मिर्जा साहब ने ये फरमा दिया कि मैं रसूल और नबी हूँ, और हम भी मानते कि मिर्जा साहब रसूल और नबी हैं,
اور اگر مرزا صاحب نے یہ بھی کہا اپنے وفات سے ایک دن پہلے اگر میں یہ نہ مانوں تو میرا گناہ ہوگا. ہم بھی کہتے ہیں مرزا صاحب رسول اور نبی ہیں, اگر ہم یہ بات تسلیم نہیں کریں گے تو ہمارا گناہ ہوگا. لیکن وہ مجدد کی حیثیت سے رسول اور نبی ہیں. یہی مرزا صاحب نے ایک غلطی کا ازالہ میں لکھا. رسول کا کیا مطلب؟ خدا کی طرف سے بھیجا ہوا. نبی کا کیا مطلب؟ وہی پا کر تجدید دین کے لیے مامور ہونا. تو اس وجہ سے مرزا صاحب رسول اور نبی ہیں بالکل, لیکن وہ ایسے رسول اور نبی نہیں ہیں جو پچھلی نبوت کو کینسل کر کے اپنی نئی شریعت لاتے ہیں. کیونکہ اگر ہم ایسے نبی ان کو مانیں گے تو پھر تو حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کی نبوت نعوذ باللہ کینسل ماننی پڑے گی, قرآن کو شریعت کے طور پر کینسل ماننا پڑے گا. تو ایسی نبوت جو ہے اس کے متعلق تو مرزا صاحب نے کہا کوئی ایسی نبوت کا دعویٰ کرے تو واجب القتل ہے وہ, جو حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم سے ہٹ کے. ہاں, حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کی غلامی میں ایک سلسلہ جاری ہے جو مرزا صاحب کہہ رہے ہیں, تو وہ سلسلہ نبوت ہے. اور وہ کہتے ہیں جس دین میں نبوت کا سلسلہ نہ ہو وہ مردہ ہے. تو سلسلہ کون سا ہے یہ آپ اگر پڑھیں حقیقت الوحی جلد 22 صفحہ 30 پر, ذلی نبوت کا سلسلہ قیامت تک جاری ہے. مرزا صاحب کہہ رہے ہیں کون سا سلسلہ ہے وہ جاری ہے؟ ایک ہی سلسلہ ہے, وہ مجددین کا سلسلہ ہے اور وہ حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کی خلافت ہے. یہ قیامت تک جاری ہے اور کوئی سلسلہ ہی نہیں. جی طارق بھائی, ایک سوال آیا ہے کہ 12 خلیفہ اور مجدد جو مطلب یہ کہ جو مقام کیسے زیادہ ہو گیا پھر 13ویں خلیفہ کا؟ اگر 12 خلیفہ کے برابر ہوگا نا پھر 13ویں خلیفے کا بھی مقام, تو مقام پہ بھی بتا دیں. جی میں نے ابھی بتایا ہے, اس کی 2 باتیں مرزا صاحب نے بتائی. ایک تو یہ ہے کہ وہ خاتم الخلفاء ہیں. خاتم الخلفاء کا مطلب ہے کہ تجدید کمالات حضرت مسیح موعود علیہ السلام پر ختم ہو گئے. اس وجہ سے ان کا دوسرے مجددین سے بڑا رتبہ ہے, کیونکہ ٹاپ میں تو ایک ہی ہوتا ہے نا. تو تمام مجددین میں سب سے اعلیٰ ترین روحانی مقام کرنے والا مرزا غلام محمد علیہ السلام ہے. اور دوسری وجہ انہوں نے کیا بتائی, جو کثرت سے مکالمہ مخاطبہ الہیہ میرے ساتھ ہوا ہے وہ امت میں نہ پہلے کسی سے ہوا نہ میرے بعد ہوگا. اس لحاظ سے کہ ان کا مقام دوسرے مجددین سے زیادہ ہے, لیکن ہے وہ مجدد. اور اپنی مشابہت بھی انہوں نے بتائی خاتم الخلفاء حضرت عیسیٰ علیہ السلام سے. جیسے وہ خاتم الخلفاء تھے, یعنی موسوی سلسلہ کا جو مسیح تھا وہ بھی خاتم الخلفاء تھا, محمدی سلسلہ کا مسیح جو ہے وہ بھی خاتم الخلفاء تھا. جی لیکن پہچان بھائی, یہاں پہ میرا ایک سوال ہے کہ جب کہ نبی کریم صلی اللہ علیہ وسلم جی نبی پاک صلی اللہ علیہ وسلم کی حدیث ہے کہ میرے بعد جو میرے جانشین ہوں گے وہ 12 ہوں گے, اور 12 کے نام بھی انہوں نے بتائے ہیں, اور آخر میں بتایا کہ وہ امام مہدی ہوں گے جو حضرت فاطمہ کی نسل سے ہوں گے. تو پھر اس کے اوپر یہ کیا کہنا چاہیں گے؟ دیکھیں, جو عام مسلمانوں کا عقیدہ ہے وہ سمجھتے ہیں لفظی طور پر یہ ساری حدیث ہے. حضرت مسیح موعود علیہ السلام نے لکھا ہے کہ مہدی کے متعلق تمام احادیث مخدوش ہیں, یعنی یہ بنائی ہوئی ہیں. یہ کوئی ایک دوسرے سے ملتی بھی نہیں ہے. کوئی کہیں پہ کچھ کہا جا رہا ہے, کہیں پہ کچھ کہا جا رہا ہے. بات صرف اتنی ہے جو حضرت مسیح موعود علیہ السلام نے بتائی کہ 14ویں صدی کے مجدد کو ہی مہدی کہا گیا. کس وجہ سے مہدی کہا گیا؟ اس وجہ سے کہ اس وقت کے لوگ جس کو مرزا صاحب حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم نے فرمایا یہودی صفت بن جائے, جس طریقے سے یہودی صفت قوم جو ان کو کہے گی کہ تم تو بے ہدایت ہو, تو اللہ تعالیٰ نے ان کا نام ہی امام مہدی رکھ دیا, یعنی خدا کی طرف سے ہدایت یافتہ. یعنی جتنے لوگ ان کو کہیں گے تم تو بے ہدایت ہو, تم اسلام سے دور ہو, تم تو حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کے منکر ہو, تو خدا تعالیٰ نے ان کا نام ہی اس لیے امام مہدی رکھ دیا. تو اسی طریقے سے جیسے حضرت مسیح علیہ السلام کے متعلق یہودیوں نے الزام لگانے تھے ان پر, تو حضرت قرآن شریف نے بتا دیا حضرت مریم علیہ السلام بھی پاک دامن تھی اور حضرت عیسیٰ علیہ السلام بھی ایک برگزیدہ بندے تھے, اور وہ ان الزامات کو اس طریقے سے جواب دے دیا. تو اسی طریقے سے جب 14ویں صدی کے مجدد کو لوگوں نے کہنا تھا کہ نہیں یہ تو بے ہدایت ہے, اللہ نے اس کا نام ہی امام مہدی رکھ دیا, یعنی خدا تعالیٰ کی طرف سے ہدایت یافتہ. جی لیکن چوہان صاحب اس کے اوپر نا ایک چھوٹا سا سوال ہے, اس کے اوپر جو اس میں حدیث ہے اس میں لکھا گیا ہے کہ جو مہدی ہوگا وہ حضرت فاطمہ کی نسل سے ہوگا, اس کا نام میرے نام پہ اور اس کے والد کا نام میرے والد کے نام پہ ہوگا. تو پھر تو آپ توبہ نعوذ باللہ میرے پاس سلم کے اوپر جھوٹ باندھ رہی ہیں. جی نہیں,
یہ مرزا صاحب نے دیکھیں اس کو یہی لکھا ہے کہ یہ استعارہ کے رنگ میں بتایا گیا ہے. اس سے یہ مراد ہے کہ وہ شخص جو امام مہدی ہوگا اس کی حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم سے ایسی روحانی نسبت ہوگی جیسے وہ ان کا ایک دینی بھائی ہے، جیسے ان کا باپ وہی باپ عبداللہ ہے، جیسے ان کی ماں آمنہ ہے. تو یہ استعارہ کے رنگ میں بتایا گیا ہے کہ حضرت محمد صلی اللہ علیہ وسلم کا وہ ایک روحانی فرزند ہوگا. اور مرزا صاحب نے خود بھی اس کے متعلق یہی لکھا ہوا ہے کہ میری جو حضرت محمد